नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्त असीं तव्हांखे मीरपुर ख़ास खां ख़बर ॾींदा हलूं त जर काका में गलो कपी क़त्ल कयल नरेश कुमार कोहली केस में शक जी बुनियाद ते गिरफ़्तार कयल 2 जवाबदार लक्ष्मण कोहली ऐं वरझांग कोहली, जिन खे सीआई पुलिस मीरपुर ख़ास अदालत छापे खां बचाइण लाइ मोबाइल में घुमाईंदी रही, जंहिंखे हथकड़ियूं बि लॻल हुयूं, जेके सीआई पुलिस मोबाइल में सवार हुआ त बरसात सबबि टंडोलियार भरिसां मुशाख होती शाख में मोबाइल कल्टी थियण सबबि 2 जवाबदार ॿुॾी फोत थी विया आहिनि। हिते वाज़े कंदा हलूं त नरेश जे क़त्ल केस में संदसि चाचे अनीता कोहली एतराफ़ जुर्म करण बाद ॿिनि खे पुलिस तहवील में वठी लिकाइण, किथे मालखोरी जो त चकर न हो, ॿियो त किथे जवाबदारनि खे अॻु में पुलिस तशद्दुद करे क़त्ल करण बाद मोबाइल खे शक में केराए मामले खे हादसे तौरु पेश करण त न आहे। फोतिन जे वारसनि जो मीरपुर ख़ास प्रेस क्लब आॾो एहतजाज, पुलिस जे ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी, पुलिस ते पथराव ऐं सिंध सरकार मासूम जी लाश सां गॾु क़त्ल थियल हिन ॿिन्ही वधीक लाश जी जांच कराए मुतासिरनि खे इंसाफ़ फराहम करण जो मुतालबो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।